कराची असांजे रिपोर्टर नवाब अली बुगियो जी रिपोर्ट मूजिबि ठरी मीरवा वासी सहुरा ख़ासकिली जे प्लाट ते मुबीना कब्ज़े ख़िलाफ़ ख़ासकिली बिरादरी जे मर्दनि औरतुनि ऐं समाजी कारकुननि पारां प्रेस क्लब डिस्ट्रिक्ट ईस्ट कराची अॻियां एहतियाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे जी अॻवानी कामरेड शबीर राजपर, उमन राजपर, महरम ख़ासकिली, सोबत ख़ासकिली, हारून जमाली ऐं असगर हुजण कई। मुतासिर औरत ज़ोहरा ख़ासकिली साफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे इल्ज़ाम हयो त हिन पंहिंजो 5 वेसा प्लाट ज़मीर ख़ासकिली खां ख़रीद कयो, जंहिंजा मुकमल काग़ज़ मौजूदु आहिनि, पर अरबाब ख़ासकिली ऐं बशीर ख़ासकिली मुबीना तौर ते कब्ज़ो करे वरितो आहे। हिन चयो त खेसि ख़ान मोहम्मद ख़ासकिली, अलादाद ऐं मुज़फ़र अली जी पुठभराई हासिलु आहे ऐं खेनि कूड़नि केसनि में फासाइण जी धमकी ॾिनी पियूं वञनि। एहतियाज कंदड़नि IG सिंध, DIG सखर ऐं SSP खैरपुर खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी प्लाट तां कब्ज़ो ख़तमु कराए मुतासिर ख़ानदान खे इंसाफ़ फ़राहम कयो वञे।